पौर्णिमा स्पेशल भाद्रपद मासाचे हुण्ಣಿमेचे एक स्पेशल पुळी वार आसिल ते कसं म्हणारी तकाच आम्ही नाटक करत असायची ऑनलाईन जो मारी ऑनलाईन नाटक प्रपंचदाद्यंत विंगड विंगड देशादकुनु मस्त जन भक्त जॉईन जावन हे एक नाटक प्रस्तुत करत असायची तशी तुम्ही पुरे ಸ್ವಲ್ಪ वेळ रक्काची ताजे पुढे आमका एड्रेस करू येत असाची आमगेला आज महाभाग्य आमगेलो टू असाची शिला प्रभुपादाले शिष्य जावन आसिले गुरुदेव प्रभुजी हानी आमका आशीर्वाद दिवन चार उत्तर उलोक म्हण निमगून घेता हरे कृष्णा प्रभुजी दंडवत प्रणाम. हरे कृष्णा। हरे कृष्णा. हाँ। नमामि विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमती भक्तिवेदांत स्वामी इति नामिनि। नमस्ते सरस्वती देवी गौरवाणी प्रचारिणि निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणी। हरे कृष्णा। आज वापस भागवत पुराण कुंकणी अंतु येवनु तुमगेल सकड़ाले पळयतना म्हाका भारी खुशी जाता. मारी शाश्वती माताजी एक निमित्ती हे नाटक आमकां सगळ्यांक पळोवचें एक भाग्य मेळ्ळेलें आसा. तुमी सकड कोण जॉयन जाल्लीं ती आनी मागीर जॉयन जाता ती तांकां सगळ्यांक हांव प्रभुपादा लागीं आनी राधा मदन मोहन लागीं आनी जगन्नाथ बलदेव सुभद्रा लागीं प्रार्थना करता की हे जो तुमगेले कार्यक्रम आसा ते ताजे संदेश म्हळ्यार तुमकां सगळ्यांक कळटले आनी ताजे कळ्ळे नंतर ते संदेश मेळ्ळे नंतर तुमी ताका समजावन श्रीमद भागवताचे आनी चैतन्य चरितामृत आनी भगवत गीता हेजी बुक प्रत्येक घरांत वच्चे तशी तुमी सकड प्रयत्न करता ती म्हणून म्हाका विश्वास आनी विश्वास आसा तुमगेले सकळा वयर. कारण म्हळ्यार भागवताची महिमा कणे म्हणून आयच्या नाटकांत तुमी पळयतलीं ती आनी सकळा पेक्षा प्रभुपादान सांगिल्लें म्हळ्यार माय बुक्स आर द बेसीक. आमगेले संस्थेचे इस्कॉनाचे मूल बुक्स आसात. पयर आतां प्रभुपादाले जलदूतार गेल्लेलो दिवस आशिल्लो. प्रभुपाद केन्ना सांगता आशिल्ले की भागवतामान म्हाका भायर गांवांक वचपाक प्रेरण दिली. भागवतामान हाडलें म्हणून सांगता आशिल्ले ते आमकां म्हाका इतले खात्री आसा की हे भारत भागवत पुराण कोंकणी एक हाजे आमी प्रत्येक आमचे घरलाय भागवतम आनी प्रभुपादान प्रत्येक बुक्स तांगेले घरलाय वच्चे तशी आमी सकड प्रयत्न करतलीं ती
ताजी निमिती आमगेल सकाळले जीवन सार्थक जातले. आम्ही देवाल भक्त केन्ना हिंदीर एक म्हण आसा की सदा दिवाली संत की 12 मास वसंत, जो कृष्ण के रंग में रंगे उनके रंग अनंत. कृष्णाले भक्तांक 365 दिवस 12 महिनो दीपावली खाई आणि 12 महिनो सायत वसंत आमकां प्रति दिवस परब हे हाजेर आमी आसता ती तशें जावन हे आम्ही जो आनंद आम्ही अनुभवशिल्लेलो आसता त्या आनंद म्हळ्यार भक्त लोक दुसरे वैरी दय करता ती तांगेले करूण आसता म्हणून प्रभुपादाल करुणे निमित्ती दयाल निमित्ती दय करचे वचून आम्ही सकट ताचे फायदो घेतलो. आता आमगेल कर्तव्य आसा की आम्ही घेतलेलो फायदो ते आम्ही दुसऱ्यांक दिवका आणि देव प्रभुपाद आणि सक्कड वैष्णव आचार्य आणि सक्कड वैष्णव लोक जो आज हांग जॉइन जाल्ल्यांक सर्वांक हांव प्रार्थना करता, विनंती करता की हे जो एक इनिशिएटिव्ह आम्ही घेतलेलो आसा ते सार्थक जावन सार्थक करच्याक आणि तुम्ही सक्कड हाका हात दिता ती आणि हे जे प्रत्येकले गरले भागवतम चैतन्य चरितामृत भगवत गीता पावतले म्हणून हांव हें करता. आता तुमच्या कडेन गोश्ट आशिल्लो विशय भगवत गीता आमगे श्रेष्ठ ग्रंथ भागवतम साहित्य आणि चैतन्य चरितामृत पुस्तक जाल्यार ती सुरवे हायेस्ट सेलिंग बुक खंयचे म्हळ्यार बायबल दोनीचे द रेड बुक ऑफ चायना तिन्नीचे कुराण ताजे खंयची नंतर भगवत गीता आणि बाकीच पुस्तक येतात. आमगेले भारतातून कोटी गटल्यान हिंदू लोक आसा ती देवाक श्रद्धा दवरून हें करतले. तांणी परंपरावादी एक रूढीवादी देवाक भक्ती करतात एक पूज करतात. तांक सायत आमी हें आमगेल भागवतम भगवत गीता आणि चैतन्य चरितामृत हे प्रभुपादान बुक प्रत्येक घराक वचशी दुसऱ्यांक सायत प्रेरण करतली ती म्हणून हांव आश करता आणि तुमगे लागीं तुमकां विनंती करता की शक्ती मिरून तुम्ही ह्या कामाक सहाय्य करतले आणि तुमगेल भक्तीक मस्त व्हडली शक्ती आसा. तशें जावचे वचून तुमी हें काम करतलींच म्हणून म्हाका विश्वास आसा वापस सांगता. आणि हे प्रभुपादाक आमी दिवचे एक सानशी एक काणिका म्हणून लेखता आणि त्या सानशी आमगेली सेवा
प्रभुपादाक इतलं खुशी जाता की efforts are more important than result म्हणतात. प्रभुपाद केन्नाची तांगेल शिष्यांक तांगेले एफर्टाक शाबास म्हणटालो. तशी जी तुमकां सायत प्रभुपाद शाबास म्हणटालो आनी तांगेलो आशीर्वाद आसलारी आनी आमगे सकाळी गुरु परंपराचे आशीर्वाद आसलारी हें टफ काम सायत आमकां इजी जातालें. हरे कृष्णा. हरे कृष्णा. मस्त मस्त धन्यवाद प्रभुजी तुमगेले आशीर्वादक. हरे कृष्णा. आता तुम्ही पुरा राखता आसिले नाटक फुडले स्टार्ट करताची. नाटका नाव भागवत लीले. उद्धव, द्वापर युगाचे भूलोकाचे मिगे लीला समाप्त जललस. हावत मिगे स्वधामाक बाहेर सरला. देवादिदेवा तुम्ही वत्तावय तुमका कसलय चिंतेना जल्लारी कलियुगांतुले तुमगेल भक्त जनांक कसल व्यवस्थित केलालस तुम्ही नाशी तानी कशी असतलीची. हा, कलियुगांतू हाव ग्रंथराज भागवंतमाचे रूपार असता. कलियुगांतू कलहप्रिय मंदमती मंदभाग्य जनाले अज्ञान दूर करूक आणि भक्तिभाव जागृत करूक हाव ग्रंथरूपारी भागवतमांतू असता. ताका ग्रंथराज म्हणून सांगून सांगताची. तशीची ताका साहित्य अवतार म्हणून सांगताची. तंतु सर्वे वर्ण वाङ्मय मूर्तये म्हळ्यारी ते भागवत आशिल्ले प्रति एक अक्षरांतू मिगेल रूप असता. हरी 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 हरी. कृष्णे स्वधामोपगते धर्म ज्ञानादिभिः सह कलौ नष्ट दृशामेश पुराणार्को दुनोदितः. कोण प्रतिनित्य हे भागवत पुराण वाजिता की ना अध्ययन करता की तांका 8 पुराण वाजिल तसले पुण्य मेळता. आणि तांगेल पित्रांक गोड तूप दूध तशीची मोव खाल्लेले तितले आनंद तांका मेळता. सृष्टी देखून प्रलयातही पूरा देवते तांगेले पित्रांक रक्षण करताची आणि तांका आशीर्वाद दिताची. आणि गायी कशी गरवाल वस्रा मागशिवत की पळे तशीची हाव तांगेले मागशी वता. प्रितीन वत तांगेल मागशी. तशी जावन प्रती एकलेले कर्तव्यस्की हे भागवतम संग्रह कोरका. तशीची हे भागवतम संग्रह केल्लारी मस्त पुण्य असत. सर्वेस्वेनापि लोकेश कर्तव्य शास्त्र संग्रह म्हळ्यारी प्रती एकले कर्तव्यस्की हे शास्त्र संग्रह करता. कसले सोडल्यार बिनी पडना जलरी हे भागवतम मात्र संग्रह करू का. जय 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 जय. कितले भाग्यशाली कलियुगांतुले मानव जीवी. ग्रंथराज श्रीमद भागवतम की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 रामा राम राम हरे हरे.
वा आईचे दिवस म्हळ्यार दिवस भारी लायक दिवस यज्ञंतू देवालदेर भारी चंद जाल्ले मृष्टान भोजन दक्षिण अंत सांगचे नाका सखत मेळालो हरे कृष्णा. हा जय श्रीराम जय श्री कृष्णा. बट मॉम तुम्ही भागवत पळयाची के छे? हे मैं हे गीता भागवत हे पुरा आमकां गत्य ना इता म्हळ्यार आमी सांज चेडू दुखून यांची पळोवन मोड जाल्लीची हाची पुरा आमकां गती ना. आमी ब्राह्मण हांव ब्राह्मण कळना मैं. हरी हरी तसले तुमका भागवत ज्ञान मस्तच का नव्हे बट मॉम? वय्या बा वेद व्यासा पूज कोर नाशिल ना आमी या पुरा आमी अठरा पुराण महाभारत रामायण या पुरा आमी सांज दुखून आमी त्या वाजून आशिल्लीची पळोवन घेवन मोड जाल्लीची मागिरी वेद व्यासा बादरायणा गोविंदा गोविंदा. तुम्ही खंयचे एक ग्रंथ श्लोक समेत वाचन ना की बट मॉम? त्यांची हे पुरा वाजिला ना मैं रामायण पुरा पळयला आमी जाल्यार आत्त हे भागवत गीता भागवत पुरा मुखार वाजय म्हणून सांगा आत्त हे तरणे कुंटे प्रयारी आमकां दक्षिण मोट्ट करूच का अशी जायना जीवन हे कोरला मात जावचे आत पाय माळा जेवणाके वच्चास पाय पर यज्ञाक वच्चास ती पुरा आपयला त्या पुरं बच्चे त्या पुरं प्राय तरी आरामार बैसून वाजय जाल्ले आत पुरा येनाक म्हाका. अरे मंतर जाताना कसं करचे मंतर जाताना आत्ता शक्ती असना मागिरी तुमका बसचा जायना का उठोचा जायना हे दट दट बुका हाता घेवच्या जायना कान ऐकना धूळ दिसना. वही नो माताजी. हा तेच बट मॉम तुम्ही एक लाग गेलाची ಮನುಷ್ಯಾಕ ಎವರೇಜ್ 75 ವರ್ಷ ಮುಂಡರಾಚೆ. 75 वर्ष प्राय वर्ष असल्या ताका तो कसं करता 30 वर्ष कामात वता गेला 12 वर्ष नित्यान वता तागेल ते तुम्ही प्रीतीच त्या न्हीद त्याच्यानंतर 15 वर्ष चिरडूपणांत 8 वर्ष खाण जेवण 7 वर्ष संसार चिरडूव तांकां स्कूल तांकां आपणचे तांकां भरचे तांगेल शॉपिंग मागीर भरले कितले वर्ष 1-2 वर्ष कसं करता 2 वर्षांत 10 लक्ष श्लोक आणि वेद पुराण वाचूचे जगत बाय. वही गे ना मैं वही वही तुम्ही म्हणचे सम्मा. वही बटमाम प्रल्हाद महाराजाने सांगला कौमारम आचरित प्राज्ञ हा म्हणो म्हणल्यार 5 वर्साची भक्ती प्रारंभ करका म्हणो 5 वर्ष सोड्या हांग 50 वर्ष जाल्यार आम्ही आणखी सूर करनी त्या निमित्त आम्ही सिरियस जावन हे पुराण पुरा वाजूचे अगत्यस एमर्जन्सी कले म्हळ्यार हे पुस्तका विषय हे पुराणा विषय पुरा आमक नॉलेज ज्ञान येवचे अगत्यस. सकळ पुराणाचे सार आशिल्ले पुरा वेद शिवे एक बुकस. देवा या पुरा हांव केदार माजूचे एक जीवन पाविष्णागी म्हणून कसं करचे. बट मॉम ऐकयाची निगम कल्पतरो गलितम फलम एक ग्रंथ अस हे कल्पतरू वेदव्यास देवान तांगेल परिपक्व स्थितीर बरयिल्ले ते ग्रंथ एक कसं म्हणतात म्हळ्यार एक पिकिले फल म्हळ्यार कन्नडात म्हणतात मागिद हಣ್ಣು म्हणून म्हळ्यार तातूंत फुल्ल रोस भरला तितलं ते पिकील रोस ते फल तुम्ही ते खंयच्याय सायडान खावी येता खंयच्या सायडान खाल्यार मधुर ती मधुर ते. वही बटमाम तुमगो तशें पुरो वेदव्यासा देवान 17 पुराण बरयले ताजे नंतर उपपुराण बरयले उपनिषद बरयले सूत्र बरयले पुरा बरयले ताजे नंतर वेदाचे 4 विभाग करून बरयले जाल्यार हिची तांकां इतली पुरा बरोवन कसं की
तृप्ती ना आसिले कसं करचे म्हूण आसताना त्यांनी कसले अशी तृप्ती ना म्हूण आसताना तांगेले गुरु नारद मुनी येता ती येऊन सांगता ती तुवें धर्म अर्थ काम मोक्ष हे पुरुषार्थ फळ चतुष्टयम हाजी विषय तू पूर बरेला जलेरी भगवंताले नाम रूप गुण लीले ह्या विषयांत तू खंयचे बरेनी त्या निमित्त ह्या विषयांत एक ग्रंथ बरय म्हणता तशीची गुरुले आज्ञे घेऊन अनुमतीन त्यांनी कसं करता ती एक ग्रंथ बरयता ती त्यांची भगवंताले नाम रूप गुण लीले तू पुरा पुरा आसिले ग्रंथची हे ग्रंथराज भागवत म्हणून हे बरेल नंतर तांकां संपूर्ण संतृप्ती जाल्या हाजी नंतर त्यांनी खंयचे ग्रंथ बरोवचे वचनी भगवद्गीतेतून कृष्णान सांगला जन्म कर्म च मे दिव्यम एवं यो वेति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सो अर्जुना म्हणून म्हळ्यार कसं म्हळ्यार कृष्णान कोण मेगेलें जन्मनी लीला ಬಗ್ಗೆ तत्व समेत पठन करतात की तांकां पुनर्जन्म ना म्हणून जन्मनी देवाल्या जन्मनी अದೇ लीला ಬಗ್ಗೆ भगवद्गीतेन बरयनी ते अशें भागवतांतू तशें पळयला री भगवद्गीते आनी भागवत फुल्ली इंटरलॉक जावन आसा हा अतिउत्तम अत्युत्तम हे भागवत पुस्तक संस्कृत ಅರಸ್ಗಿ ವೇದವ್ಯಾಸನ್ ಬರೆಯಲ ಶ್ಲೋಕ आणि पुरस्के ಅಂತೂ वै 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 बट माम संस्कृतांत आसा जाल्यार पुराजना संस्कृत समय आना न्हय तेकाची कन्नड हिंदी इंग्लीश तमिळ तेलुगू गुजराती बेंगॉली ओरिया अशी मस्त भाशेंत आसा नंतर कसन आस म्हळ्यार हे बुकांतू श्लोक आसा श्लोका नंतर प्रति एक पदाचे अर्थ दिला ते भाशेंतू ताजे नंतर अनुवाद आसा ताजे नंतर त्या श्लोका संबंधाचे म्हळ्यार त्या श्लोकाक अर्थ आशिल्ले ब्रह्मसंहिता पद्मपुराण हंतपुरा कसन आस पळय ताजी सार पूरा हे बुकांतू चंद कोणी वर्सून दिला आमगेले प्रभुपादातांनी वाह साधू साधू ये एक तश्चलन मक जाय वैगे हे भागवत एक सेट कन्नडाचे मक जाय आणि आमगे चरडू आसा तांनी आईची न्ही आईची चरडू आसा पळय मुखाची भविष्य नवे तांकां कन्नडा बरला की इंग्लिशार एक सेट जाय तशी 2 सेट दिया एक कन्नड एक इंग्लिश हरी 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 बोल हरी बोल बट माम घ्या हरी बोल हरी बोल हरे हरी कृष्णा बोल हरी हरे बोल हरे कृष्णा Yeah, sure. I think it should be ready by tomorrow, end of day. Yeah. I'll get back to you. I'll call you back. All right. Let me see. Check into it. Okay. हरे कृष्णा माताजी माताजी हरे कृष्ण पळय माताजी तुम्ही माताजी पुरो मोणाकाची आमकां मॅडम म्हणाची तुमगेले माताजी पुरो नाका आमकां मॅडम आय व्हॉट सम सांगाची साऊंड्स बेटर आत खुशी येता कसा विषय आणि पळया मॅम हे भागवत पळयाची ओ या मिगेल ऑलरेडी आस 8 अध्याय नवा हा ते भितर दवरला हा त्या म्हाका नाकाची नाकते अरे नाही मॅम ते 8 अध्यायाचे ते भगवद्गीते हे भागवत अंतू 8 जाल्यार कसं ने अंतशे 8 वॉल्यूम आणि 335 अध्याय सांगतो पळयाची श्रीमद भागवतम की तुम्ही म्हणचे भगवद्गीते म्हाका त्या पुरे एक दिसता आणि भगवद्गीतेंतू ते पेजारी कवरार बाहेर पळय ऍज इट इज म्हूण कशी बरयला तशीची मिगेल घरकडे म्हणल्यार तू ऍज इट इज अस न कसं म्हूण सांगाची नाही बाई करेक्ट तुम्ही सांगला कसं म्हळ्यार आमकांय गोत ना आशिल्लें भागवतम कसं ने भगवद्गीत कसं ने म्हूण मागीर आमकां कळलें कितें ना आमी भगवत पुराण कोंकणी थंय आमी जॉयन जालेले तेन्ना त्या एक सेशनांत मागीर आमकां कळलें भगवद्गीते म्हणून आसा भागवतम म्हणून आसा व्यासदेव म्हणून आसा कोण बरयलें म्हणून
तंतु तुमगे चूकी ना बा तंतु कसने ना बट ये भागवतम भगवद्गीते कसने अर्जुनाक कृष्णान उपदेश दिलेले काही कुरुक्षेत्रांत कसले म्हळ्यार ताका युद्ध करच्याक चिकेचे संशय आशिल्ले डाऊट आशिल्ले शस्त्र सकल दवरून संन्यास घेता म्हणपाक भायर सरलो तो तेन्ना कृष्णान ताका उपदेश दिलेले बदल भागवत आणि ते उपनिषद ते भगवद्गीत म्हणारे हे भागवतम अंतु कसं हे देवाल ಬಗ್ಗೆ आणि देवाले भक्ताल ಬಗ್ಗೆ सांगतो हे अमल पुराण मॅम ओ हो पुरे सम तुम्ही सांगचे म्हाका हांव आतां कसं करतस म्हण सुरवेक हे भगवद्गीत खैत करता मागीर तुमगेल तें भागवतम कसं म्हूण पळयता कसं ना मॅम भगवद्गीते वाची नंतर भागवतम वाची कमळ खंचान तू बरयली कसं रोल ना तुम्ही सर्वे घेयाचे हे 8 रुपये तुमगे घरकड आयली म्हण जाल्यार पळया तुम्ही या 8 रुपये पळय पडले ना बस सर्वे का भगवद्गीते कंप्लीट वाचिता म्हण टाइम करताची मागीर अपने आप तुम्ही या वाचिताची काय डाऊट ना सम तुम्ही सांगचे पुरे सम ऐकत आणि भारी खुशी जाता ज्याला मात्र या 8 पुस्तकां वोंवची कशी अशी मात त्या दुख चड असत हे 8 पुस्तक दत्व मेजान वोंवच्याक अंत कसं म्हणा मॅम हे बुक कसं नी वाईट जायना होतच ना तुमका हे कसं नाही हे एक्सपायरी ड्यूटीच्या खाण हे नाही बा हे तुम्ही सोडी तुमगे चरडू तुमगे नत्र तलांतर तनक तुम्ही हे वाजू येत अंत कसं नाही जायना आणि हे पळया हे बुक कितलं लायक असं दट चिरट्टनी जाऊन काय वाईट जायना आणि कसं म्हणार तुमका हे करच्या कसं नाही घरची कशी म्हण त्याबरोबर तुमगे अच्छा ना नका त्याची पूर्ण डिलिव्हरी फ्री ऑल ओव्हर इंडिया फ्री डिलिव्हरी त्या आम्ही दिताची बस तुम्ही तुमगे ऍड्रेस दिया पण आमका बस सम या पुरे सम ऐकत आणि खुशी येता जलमाते पुस्तक वाजूच कोण आहे 8 ते आणि सगळे जीवमान पर्यंत म्हाका जातल वे आणि हे पुस्तक आज कसं सुरू आहे का मॅडम हांगा पळया सांगा हे भागवतांतू 12 स्कंद आस ते 12 स्कंद म्हळ्यार आमगेल भगवंताले विविध दिव्य अंग तांतू फस्टाचे आणि दोन्हीचे स्कंद भगवंताले पाद पायु चरणारविंद तिन्ही चारी स्कंद भगवंताले जांग पंचा स्कंद भगवंताले नाभि संच स्कंद भगवंताले वक्षस्थळ 7 आणि 8 स्कंद भगवंताले भुज 9 स्कंद आमगेल श्रीरामचंद्राले लीले आणि आसिले कंठ 10 स्कंद भगवंताले सुंदर मुखारविंद 11 स्कंद भगवंताले निडल 12 स्कंद भगवंताले मत्ते अशी कोणाल घरांतू हे 12 स्कंद आशिले श्रीमद भागवत मस्तकी त्या घरांतू साक्षात श्रीकृष्ण आमगेल भगवंतू घरांत असले वरीची टॉप टू बॉटम कशीची आमगेले चैतन्य महाप्रभू त्यांनी सांगता ती कृष्ण तुल्य भागवत म्हणून म्हळ्यार कृष्णाकनी हे भागवत बुकाक कसने व्यत्यास ना म्हणून कृष्ण भागवत विभू सर्वाश्रयाश्रया प्रति श्लोके प्रति अक्षरे नानार्थकया म्हणून म्हणजे कृष्णाकनी भागवत कसने व्यत्यास ना दोन्ही एकची म्हणून तशीची हाजी महिमे सांगून पद्मपुराणान सांगला कोणाल घरांतू श्रीमद भागवत मस्तकी त्या घरांतू गंगा यमुना सरस्वती असल पवित्र पुरा नदी तशीची पुरा मथुरा पुरा नमुनेची तीर्थक्षेत्र तशीची हिमाचल आमगेल गोवर्धनगिरी पूरा पवित्र पर्वत यज्ञफल पूरा तुमगेल घरांत असले वरीची म्हणून कसले का श्रीमद भागवतम श्रीकृष्ण स्वयं तुमगेल घरांत वस म्हणून मागीर आनी शिला प्रभुपादान सांगला ह्या बुक म्हळ्यार भागवतम एक टाइम बॉम्ब शिकय केदना एक्सप्लोर जाता म्हणून कळला म्हणून सांगला त्यांनी तितली मात्र नाही कंच गौरवान्वित व्यक्ती घरांतो श्रीमद भागवत आणि चैतन्य चरितामृत अस्की म्हळ्यार पुराण घरांतू ते आसका तसले बुक्स म्हणून सांगला आमच्या प्रभुपादात ऐकून मिगे जीव चेकन मने रोमांचनकारी झाले म्हाका ते श्रीमद भागवतम सेट जाऊ का
तुम्ही वय कशी वय पेटोवचे हरी खंडित बोल. खंडित ना ये तुमगे बेस्ट इन्वेस्टमेंट जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी. काय तुम्ही आत्ता मिगेल विळास घ्यायची हांव गूगल पे करता की फोन पे करता की कसं म्हण पळया पळया माहिती पळया दियाची त्या पूरा आम्हाला रेडी आहे सांग पळया क्यू आर पळया कोड आता कसं जीपे म्हणून सांगायची हा घ्या घ्या. आ, वाह वाह थँक यू हरे हरी कृष्णा बोल. हरी हरी बोल बोल या हरी मग जाऊ का बोल हरी हरी बोल हरे बोल. कृष्णा. हरे कृष्णा हरे कृष्णा. हरे कृष्णा हरे कृष्णा. हरे रामा हरे रामा. हरे कृष्णा माताजी प्रभुजी एक माताजी. हरे कृष्णा एक आमगेले दोग जनाल ಒಟ್ಟು ಮೇಳ್ನಸಿ एक फोटो काढता माताजी घे हा दिया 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 काढ प्लीज काढ काढ. प्लीज हा एक हा ऐशिराबा ऐशिराबा ऐशिराबा. ಸ್ವಲ್ಪ ಶೇಯ हा ಹಾ चंदा ಎಸ್ ಇಲ್ಲ चंदा ಇಲ್ಲ चंदा ಇಲ್ಲ. प्रभुजी थँक यू. माताजी हंग पळया या श्रीमद भागवत पळया. मैं आमके पूरा नक में है पूरा आमक जस्ट मैरिड जला है पूरा वज्जुनु है प्रायर सन्यासी जवचु ब्यारू आमक काय इंटरेस्ट ना आमक नक्का है पूरा प्लीज माताजी आमक नक्का. वय वय तीन संगील सम्माची आमक या पुरा नका बा. कसं नाही अर्जुन भगवद्गीते ऐक अर्जुन भगवद्गीते ऐकून घेऊन संन्यासी जलबाय नामू सुरवेर तो वै शस्त्र त्याज्य कोर घेऊन हो संन्यासी जाव का म्हणून सांगून हो धावलं कुरुक्षेत्र सोड घेऊन जाल्यार मागिरी श्रीकृष्ण भगवंताल्या मुखारविंद दुखून भगवद्गीते ऐकून घेऊन वपास शस्त्र घेऊन वपास युद्ध करू वच्चे नी बाय संन्यासी जलवाय. त्या पुरा फट्टीक प्रभूजी कन्नडात म्हणता पळया उहापोहಗಳು म्हणू तशी माताजी त्या. वय माताजी तुम्ही सांगेल करेक्ट आवय ऐकला युद्ध केलेलं अर्जुनानं कृष्ण सारथी जाऊन बैसून नशिलो म्हणून गोड धांवडायला रथ धांवडायला कृष्णानं तशी ताक पार्थ सारथी म्हणचे म्हणून सांगून ऐकले हवं वय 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 आणि पण युद्ध आज केला. पण सायन्स कितले ऍडव्हान्स जालात कोण बुक पुरा वाजेताची आमकन तू फोनो क टाइम पावना हे पुरा तंतु तुल काणी पुरा बोरिंग काल्पनिक काणी कोण वाजेताच्यात आमकन तू काय इंटरेस्ट ना पुरसत ना तंतु भितर. वय माताजी तुम्ही बिग बँग थिअरी नव्हे ते ऐकले की. हो प्रभूजी त्या मग गोत्तच प्रभूजी आता पळया रॅव पत्तोरू सिमेंट पेंट पुरा एकाकडे घालून धाप म्हण सगून ब्लास्ट केला रे ते एक चंद आशिल्लें व्हड बिल्डिंग जाता न्हू. कसं उलयता माताजी तशी एकच वा एक कसं ब्लास्ट करना कुडल्या थंय तुम्ही राम या पुरा घालना कुडलं बिल्डिंग जज्जला मागीर इत्तेशिल्या पुरा जाणे तशी करतशिलींची या चाड्यांकनी सोदून बसतशिलींची वा आता काला चाड्या मेळनाची पूर जाणे राम हाडलाय पुरा घालेनी ब्लास्ट करतशिलींची तशी जात वा जायना जायना. हा माताजी हांव तेंच सांगतास एक्झॅक्टली तेंच पॉइंट सांगतास प्रभूजी. बिग बँग थिअरी म्हळ्यार ब्लास्ट जावचें न्हू ब्लास्ट जावक जाल्यार सुरवेरी ते कसले पुणी आसका न्हू मागीरच न्हू ब्लास्ट जावचें तर त्या सुरवेरी ते कस खंय खंय दुखून आयली त्या सुरवेरीची. वय ने त्या वय वय न्हू हा विषय केन्ना आलोचना कर नी वय वय. त्या वय माताजी तुम्ही सांगेल करेक्ट आता नाश कर का जलारी थंय फर्स्ट एक कसलं एक असो का नवा कसलंय नसतील नाश करचे कशी हा नवा करेक्ट वय तुम्ही सांगितलं वय वय वय. कशी जाल्यार ह्या सृष्टी केल्लेल कोण तुमगेल सायन्सान तो हाका कसं नाही उत्तर आस की
माताजी प्रभुजी. ಶ್ರೀಮದ್ ಭಾಗವತಮಂತೂ ताची उत्तर आस तांतू 10 विशया ಬಗ್ಗೆ ಚರ್ಚೆ केलेले आसा ते 10 विषय कसन म्हळ्यार सर्ग विसर्ग स्थान पोषण ऊती मन्वंतर ईशानुकथा निरोध मुक्ती आणि आश्रय तत्व सुरवेक देवान सृष्टी कशी केल्या ते कसल जाल्ले आणि मागीर ब्रह्मान कसन केली सृष्टी पितृलोक कितले दूर आसा स्वर्गलोक खंय आसा नरकलोक कितले दूर आसा एक्झॅक्ट डिस्टन्स आमी सांगिल आसा आणि मस्त डिटेल जावन सांगला 28 विधाचे नरकाचे वर्णन केलेले आसा बोलतस की तुमका नरक नका बा नका नरका विषयीने सांगू नकांची त्या पुरा आमक नका आमक एक नरक म्हणतानाची बहीण करता आणि 28 नरक आणि तुम्ही सांगणार माताजी ना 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 तुम्ही भिवू नकांची आमका भिवूच नका हे नका इतले पुरो बा आमका मी पळात एन्जॉय तितलेचे आमगेलस नो गो वही प्रभुजी. ವೈ वही ವೈ प्रभुजी. ಖಂಡಿತ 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 ನರಕ ಬಗ್ಗೆ ಆమె ಉಲ್ಲೋಚನ नरक ಬಗ್ಗೆ उल्लोचन ना जलरी कसं करू का गुतुसोय प्रभुजी श्रीकृष्णन पद्मपुराणांतू ब्रह्माक सांगताची ऐकायची कोणाल घरांतू श्रीमद भागवत नाकी ತಂಗೆಲೆ ಯಜಮಾನು ಕೆತ್ನಾಯಿ ಯಮರಾಯುची हे त्रिकाल भाजित सत्य म्हणून सांगताचे ಉಫ್. हे एक वैदिक विश्वकोश सनातन धर्माचे एक संपूर्ण विज्ञान अंतु राजकीयस पराक्रमस साहसस अध्यात्मस तत्वस रोमॅन्सस एम्ब्रियोलॉजी अस काल्पनिक काणी असची प्रार्थनस कवितस कसन कसन नाम निमगु नकाचे प्रत्येक विषयाचे उल्लेख अस खगोलशास्त्र ज्योतिष शास्त्र समेत अस ओके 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 तुम्ही सांगील पूर ऐकलींची त्यास यास पुरेस जलारी ते आमक जाव का की नाक की म्हणलं विषय आम्ही घरा वचून बैसून एक विषय कसले म्हणून एक आलोचन करून डिस्कस करून तुमका ತಿಳಿಸಿದಾಚಿ आत्ता दय कोर्ण आमका आमगेल वाटेरी सोडाची यो गो यो वच आम्ही वही वही ಈಗ वही म्हणता प्रभुजी अच्छा. प्रभुजी माताजी रबा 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 हरे बरं. कृष्ण रबाजी रबाजी 1 मिनिट आहे सांगेल ऐकूया माताजी अरे देवा बाहेर सरनो चमकली ना हो माताजी कितले सांगला री तांक विश्वासू ना असेल मो माताजी तुम्ही कूल जय माताची कूल डाऊन टेन्शन घेऊ नकाची आमक प्रभुपादान सांगला No ना comparison. प्रयत्न कर There is no literature throughout the universe like Srimad Bhagavatam. There is no comparison, there is no competition. Every word is for the good of the human society. Every word, each and every word. Therefore, we stress so much in the book distribution. Somewhere or other, if the book goes in one's hand, he will be benefited. At least he will see, they have taken so much price, let me see what is there. If he reads one sloka, his life will be successful. If he reads one sloka, one word, this is such nice things. Therefore you are stressing so much. Please distribute book. Get our mridanga. We are chanting, playing our mridanga. It is hard within this room or little more. But this mridanga will go home to home, country to country, community to community. आमका ऐकली ना तुम्ही प्रभुपादान सांगला ना प्रयत्न करची मात्र आमगेल कर्तव्य ताजे फल कसं नाही आमक इम्पॉर्टंट नाही ताजे ಬಗ್ಗೆ आलोचन करची नक्क मात्र देवाक तांगेल घराक उचकाची म्हण असल्यार वतात तांकां राबोवच्या कोणाक साथ दिना ना जाल्यार वचनाची ಕೆಲವು ಜನ ಗೆತ್ತಾಚಿ ಕೆಲವು ಜನ ಜ್ಞಾನಾಚಿ ಕೆಲವು ಜನ ಮಾಗಿರ್ ಗೆತ್ತಾಚಿ ಕೆಲವು ಜನ ಕೊಣೆಯಿ ಪುಣಿ ಕೈ ಪುಣಿ जो रक्त स्थलींची हरे वही कृष्ण हरे माताजी वही माताजी आमगेल कोस्कर रक्ताची आम्ही मुखरोचा हरे कृष्ण हरे कृष्ण अय्यो म्हजे जीवन व्यर्थ झालं
बायल चेडूं सोण गेली फॅक्टरी लॉसार गेले आवत कोणाकय नाका हे पूरा समस्येक परिहार जावक जाल्यार हांव मिगे जीवन समाप्त करता आनीक सले वाटना आवत मिगेल कारांतू एक विशाचे गॅस सोडता 15 मिनिटा भितर ही कार भ्यास्त जावन वता हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा प्रभु हरे कृष्णा वताळे तकडे मुसळाती आराम रे मोर कैसोणाती प्रभु प्रभु हरे कृष्णा तुमगेला एक इम्पॉर्टंट प्रमुख विषय उलोवचे आशिल्ले हरे कृष्णा कारा गाज काडाती बागील काडाती हरे कृष्णा वत कशी मरतस मिगेले कार्ड पर्स आणि अंक दिला री तांगेल देवस्थानाक दान दक्षिण दिलेले म्हणके जाता घेयाती मिगेले कार्ड आणि पर्स तुमगे देवस्थाना खातीर प्रभू रबे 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 तुमका आर्ट ऑफ डाइंग कसन म्हण गोतसवा काय कसले तशी कार्ड कसवा तुम्ही त्या विशा गॅस बग्गी फर्स्ट स्टॉप करा सांगता अशी या प्रभू अशी याची सांगाची परीक्षित महाराजाक 7 दिवसांत मरता म्हूण शाप मेळ्ळेले आशिल्ले तेदना वेदव्यासाल पोतू शुकदेव गोस्वामी येवन तांकां मस्त उपकार करताची कसो उपकार करता परीक्षित 7 दिवसान मरचार आशिल्लो जाल्यार वैतांनी दोन्ही प्रश्न नेमकी ताचे सुरवेक आर्ट ऑफ लिव्हिंग कसं नाही म्हणून जीवन असताना कशी वांचका म्हणून आणि आर्ट ऑफ लिव्हिंग कसं नाही म्हणून जीव सोडताना कशी सोडका जीव म्हणून तो मरतले का जीवन असताना कशी असका म्हणून प्रश्न कसले का प्रभुजी एक्चुअली ते आमगेल गोस्कर प्रभुजी आमगेल गोस्कर ताण त्या प्रश्न निमगेले परीक्षित महाराजू देवाला व्हडले भक्तू तो तागेल अवसूल गर्भ असतानाची भगवंताला दर्शन घेतलं ताणे जाल्यारी ताण ह्या प्रश्न निमगिलेले ह्या कलियुगाचे आमगेल तसले बद्ध जीवी गोस्कर प्रभुजी कसं उत्तर मिळलं उत्तर बारी सुलभच प्रभू श्रीमद भागवतम म्हणता सर त्या मात्र तुमका सदका पडत पडा हो प्रभू तुम्ही तुमगे जीवनांतू आपण एकलोची म्हणून सांगून मस्त बेजार असाची नवा सनातन गोस्वामी सांगताची मदेक बंधो मदेक मत्संगीन श्रीमद भागवता तू एकलोच मेगेलो बद फ्रेंड तू एकलोच मेगेलो आश्रय एकमात्र शिक्षक एकमात्र खजाने तूच मेगेलो उद्धारक परम सौभाग्य आणि तूच मेगेले खुशीचे मूल तुक मेगेले सादर प्रणाम म्हणून सांगताचे हो एक बुक ते कशी फ्रेंड आश्रय दिता म्हाका पय कजे सहवास जावं का मू आमका बुक्स पुराय पळोवन पळोवन वाजून वाजून स्कुलाचे कॉलेजाचे बुक्स म्हळ्यार ऐकतना भय करता जाल्यार श्रीमद भागवत अशी नाही सतां प्रसंगान मम वीर्य संविदो भवन्त्यरत्कर्ण रसायना कथा कसला म्हणारी अंतु रसायन कथामृतस हे एक पद ऐकला रे कसने विंगड आमकां नाक म्हणून दिसता कसने जाऊ म्हणून आशीना कडे रे आम्ही कसन करता असाची काही संतुष्टी नाकी तई संतुष्टी सुख सुलित असाची हे दुःखालयांतू सुख सोदूचे एक व्यक्त प्रयत्न कोरनो प्रयास करता असाची श्रीला प्रभुपादान सांगितलं वी आर डुईंग एव्हरीथिंग फॉर नथिंग म्हणून आणि ते नारायण स्मृती म्हणून सांगितलं हे आमगेल फायनल एक्झाम लास्ट मिनिटाक नारायण उर्गास काढचे हो वैव्या तस जाल्यार आम्ही डॉक्टर PhD IITN CM PM दुडवाड कसं नाही असल्यारी प्रयोजन ना प्रभू हे डिग्री पुरे आमगेल पॉट करचे खातीर मात्र आणि विंगड जना दाखवून घेवचे खातीर शो ऑफ करचे खातीर मात्र सुणी माजेर वय पॉट भरता ऑटोमॅटिकली पॉट भरता तशीच अमेझॉन रान आशिल्ल्या
सिंह हुली आणि कसं नाही पुरे प्राणी पक्षी असती प्रत्येक जीवी पोट भरता बरी पोट भरच्या काम गेले मनुष्य जन्म या अमूल्य जावन आशिल्लो मनुष्य जन्म आम्ही व्यर्थ करचे जाल्यार कसं प्रयोजना मनुष्य जावन श्रीमद भागवत वाचिना जाल्यार तांगे जीवन 100% व्यर्थ बरे व्यर्थ बा तस जाल्यार हांव हे बुक घेवन खंडीत वचिता म्हाकाय एक कॉपी दिया ती मिगेल पर्स कशी तुमगेल ही आसा ताजे रुपये कितले म्हणून तुम्ही काण घेयाची अनेक विषय हो मिगेला त्या सोन विंगड कसले ना हांव आतां पॉपर जाला ओहो प्रभु श्रीमद् भागवत असल तसल एक चिल्लर ग्रंथ नहीं प्रभु ग्रंथावतार कृष्ण वाङ्मय स्वरूप साहित्यिक अवतार सात्वत संहिता है श्रीमद् भागवताख्योयम प्रत्यक्ष कृष्ण एव ही भगवंतले साक्षात प्रत्यक्ष दर्शन करूच असल ग्रंथ प्रभु है तशीची हा प्रभु तुमगेला आत्महत्या करचे प्रोग्राम कॅन्सल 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 पद्मपुराणाचे उत्तराकांडाचे 7 अध्याय तो 14 श्लोकांत श्रीकृष्ण भगवंत ब्रह्मा सांगता सर्वस्वेनापि लोकेश कर्तव्य शास्त्र संग्रह हे ब्रह्मा श्रीमद भागवताचे महिमे कितलस म्हणून सांगला रे सर्वस्व आम्ही खोळलं जाल्यार ओटना शास्त्र संग्रह करचे आमगेले आद्य कर्तव्य आसा आम्ही ते निभाय सुखाचीची तशीची सर्वस्व दिवन जाल्यार ओटना श्रीमद भागवतम घरांत आम्ही तोवर कचीची प्रभु हरे कृष्णा प्रभु हे ग्रंथ साक्षात श्रीमन नारायण साक्षात लक्ष्मीपती सक्कड बरे जतल हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा आज म्हाका एक नवे आशे मेळ्ळे हांव मरणांतल्याची म्हाका देव मेळ्ळो हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा सर्वांक नमस्कार ही आमगेली दिव्य भूमी देवभूमी पुण्यभूमी तशीची महा ऋषीन तपस केली तसले व्हड तपोभूमी ही आमगेले भारत माता तक्का आमगेले सादर प्रणाम तशीची हे भारतांतू जन्म घेतिले हांव पवन पुण्य पवन पावन जाला म्हणून हांव लेखता भारत माता की जय भारत माता की जय वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम हरे कृष्ण प्रभु जी हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण प्रभु तुमगे लगी पवित्र ग्रंथ भागवत तमस की ना नेवे हांवें भगवत गीता आसा आमगे ती बट हाची बगैर म्हाका हांव आयकनी नेवे लरी भारते मानव जन्म प्राप्य भागवतं नयः सूतं पापा परिदैने आत्मगाता तुते कृतः मण प्रभु 80 ಲಕ್ಷ ಯೋನಿತು ದಾಟುನು आमके दुर्लभशील मानव जन्म मेळ्ळा तमी थंय भारत भूमीतू जन्म घेवचे ते आनी अति दुर्लभ तुला कसं प्रयोजन सांगा तितलं सुनी आम्ही ते जन्म घेवनी आमकां तर आमगेल घरकडे भागवत ना म्हूण जाल्यार आम आत्महत्या केल्यान समान म्हूण सांगला ओ वयवा प्रभुजी आमगेल देशाक भारत म्हणू कसले नाव येयला गोतस की खंयची एक रायाल नाव म्हूण आयकल्लें मे बी भरत रायाल बी नाव की वय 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 भरत महाराज तगेलेची 3 जन्माचे तगेल जीवनाचे फुल विवरणे हे बुकांत आसा भारी बर जालें आतां म्हाका एक सांगाची तुमी आतांचे सरकारान हे वायट व्यसने खातीर म्हळ्यार सिगरेट ओडचें तशीची सोर पिवचें लोकांक नाशिल्ले त्रास दिवचे तेच प्रकार म्हालगाड्यांक वायट उतरां सोवचे तशी तांकां गौरव दिनाशे उरचे असे सगळे हे वायट व्यसने खातीर
जनांक जागृती येवचे खातीर तांणी लायक जागरे एडवर्टायज केल्लें आसा तांतू ते इतू केल्यार बी खंयचेच सुदारना आनीक करत आसाची केन्ना सुदारता की हें जग प्रभू केदंतय जीवनांत भक्ती आना की तेदंतय हृदय परिवर्तन खंडित जायना कसं ना म्हणल्यार एक पटी ताण भक्त जल्ली म्हूण जाल्यार तागेलो अनर्थ ताचितल्या ताण सोण वता बीडी तांडूचकी सिगरेट की पिवची की गुडका की पुरा तांचितले आपणे आप सोण वता आनी तांणी कोणाले जीवना वायट करच्यांत तांकां हें आसना टायम आसना एक पटी तांगेलें जीवन परिवर्तन जाल्यार श्रीमद भागवत आमकां भक्त करता असाधू साधू तो जादायीन म्हणून असाधू आशिल्ल्यांका साधू करता मागीर धूर्त आशिल्ल्यांका अति नीच आशिल्ल्यांका उच्च करता भागवताच्या मुंडुडींत श्रील प्रभुपादान बरयलां की केदारना 9 स्कंद कोण वाचिताच की तांणी कृष्ण प्रज्ञेंत 100% येताचे म्हणून सांगला तशींची तांणी भक्त जाताचे म्हणून सांगला श्रील प्रभुपादान हें दिवची गॅरंटी पळया केवल वाजून तांणी भक्त जाताची आणि आपणे आप तांगेले पुरा अनर्थ दूर जाता पै वै दुःखार हा दुःखार आशिल्ल्यांका हे दुःखालय आशिल्ल्यांका हे भवरोगाचे औषध हे भागवत बुक जाल्यार स्वार्थी जेवचे नज हे वखदा विशय पुरा जणांक सांगता विंगडेंक सांगता म्हळ्यार पुरा जणांक हे विशय कळका कलेक विंगडेंक चांग जेवचे खातीर विंगडेले खुशी खातीर आनी विंगडेले भवरोगाचे नाशा खातीर तशीची अनर्थोपशमं साक्षात भक्ति योगम अधोक्षजे लोकस्य अजानतो विद्वम चक्रे सात्वत संहिता म्हळ्यारी आमगेले पुरा अनर्थाचे नाश जावका जाल्यारी भक्ती योगूची मुख्य ताजी आश्रय आमी करका हे भागवताची भक्ती देविले आश्रय असत भक्ती देविले निवास हे भागवतांत असत तशीची लोकस्य जानतो म्हळ्यार जनांक गोतना कसा गोतना भगवंताले आम्ही भक्ती सेव केल्लेरी आमगेल पुराचे अनर्थ नाश जाता म्हणून ताजी खातीरची विद्वम म्हळ्यार वेदव्यासांनी हे सात्वत संहिता म्हळ्यार परिशुद्ध पवित्र ग्रंथ हे भागवत आमगेल खातीर म्हूण दिला वय वय वाह वाह क्या बात है म्हाका हाजे अवेरनेस नाशिल्ले असो हांव तुमकां सर्वांक मस्त धन्यवाद हांव मुद्दाम हे तुमी दिलेले हे सगळे डिटेल्स सगळे क्लियर जावन म्हगेले कुटुंबाच्याक सर्वांक तशीची म्हगेले मैत्रिणी मैत्र तशीची म्हगेले फ्रेंड सगळेची ताजे भायर सर्वांक कोण कोण म्हगेले कुर्ता आसा की तांकां सगळ्यांक हांव हे वांटिता आनी तांकां हाजे बद्दल सगळे डिटेल जावन सांगता म्हाका एक 10 सेट बुक दिया एक 5 कन्नडांतू एक 5 इंग्लिशांतू म्हाका एक 10 सेट बुक हरी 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 बोल हरी बोल हरे कृष्ण हरे कृष्ण प्रत्येक घरांतू भागवत प्रत्येक घर नंद गोकुल प्रत्येक घरांतू भागवत प्रत्येक घर नंद गोकुल प्रत्येक घरांतू भागवत प्रत्येक घर नंद गोकुल प्रत्येक घरातू भागवत प्रत्येक घर नंद गोकुल प्रत्येक घरातू दूरदर्शन प्रत्येक घरातू दूरवाणी प्रत्येक घरांतू मोटर कार प्रत्येक घरांतू मोटर बाईक प्रत्येक घरांतू मनोरंजन प्रत्येक घरांतू मौज मस्ती प्रत्येक घरांतू मिक्सर प्रत्येक घरांतू ग्राइंडर प्रत्येक घरातू भागवत
प्रत्येक घर मंदिर. हरे कृष्णा. माताजी आमकाय एक भागवताची बुक जाव कशिले आम्ही घरा वचून पुरा आलोचन केले वय तुम्ही सांगील विषय सम्म सयन्स काही म्हणा प्रेजन्ना म्हणून नाही जाला री सयन्स आसांची बिग बँग थिअरी काही आमगेले सृष्टीक कारण नाही देऊची तक कारण देवाले सृष्टी तेन्ना आमकां एक भागवताचे बुक जावक आशिल्ले जाल्यार ಸ್ವಲ್ಪ ಖರ್ಚು ತಮ್ಗೆಲೆ चड जाला देखून उणेस तेन्ना हरी एक हरी इन्स्टॉलमेंट रे तुम्ही दित्तांची म्हूण जाला री लायक कशी. हरी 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 मेळता मेळता इन्स्टॉलमेंटरी मेळता भागवतम ಖಂಡಿತ मेळता हरी हरी. ಧನ್ಯವಾದ ಧನ್ಯವಾದ ಧನ್ಯವಾದ. धन्यवाद. हे एक असल अमूल्य साहित्य म्हळ्यारी उल्लेखनीय. अति अद्भुत. आश्चर्यजनक. प्रभावशाली. अति सुंदर. हृदयस्पर्शी. अति भव्य. ಜೀವನ ಬದಲಾವಣೆ ಕೊಡ್ತಿತ್ತಸಲೆ ग्रंथ. ओ ऐकायची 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 हंग सक्कड ऐकायची बंधू बांधवनो शिक्षकनो ऐकायची ऐकायची अम्मानो अण्णानो बाईलानो बाबडानो चेडूवानो सक्कड ऐकायची. ऐकायची ऐकायची अंधकार बुडची नका ताजी बरलेक भागवताचे प्रकाशक याची. तुमगेल आश्रया कायलेलांक वास्तविक शिक्षण शिकेयाचं दियाची. आम्हाला पुराणाचे सेवन म्हणा त्याची सेवे आनंदपूर्वक जाऊन करायची. ಜೀವನಕ್ಕೆ ಅಂಧಕಾರ ದೂರ ಕೊಚ್ಚಾಕ ವಜ್ಜಿಯಾಟಿ ಶ್ರೀಮದ್ ಭಾಗವತಂ. ग्रंथांतो राज म्हूण जावचे ग्रंथराज श्रीमद भागवतम भक्तीचे दिव्य विज्ञानस ते ऐकयाची ऐकयाची. ತಂಗೆಲೆ ಅತ್ಯಂತ ಪ್ರಾಚೀನ ಇತಿಹಾಸ ರಾಜಾಲೆ ತಂಗೆಲೆ ಕಾಣಿ ವೈದಿಕ ರಾಜರ ಬಗ್ಗೆ ವಜೆಯಾची. आजी संदेश ऐकून स्वयं शुद्ध जयती आणि सदैव खुशीर असती. तुमगेल जीवनाचे सर्वोत्तम मार्गदर्शक वेळ करणशी कूडले घ्यायची. गौरवशाली आणि गोपनीय ज्ञान पियाची. श्रीकृष्ण परमात्मा का कशी प्रीती करची म्हणून खोल गेयाची. हरे कृष्ण. प्रौष्ठपद्यां पौर्णमास्यां हेमा सिंहासमन्वितं ददाति यो भागवतं स याति परमां गतीम. अशी म्हणल्यारी भाद्रपदाचे पुनवी दिसो श्रीमद भागवतम भांगराचे सिंहासनावैरी दवरनो दान दिल्लारी तांका खंडित जावन परमपद प्राप्त जाता. हरे कृष्ण. धर्म प्रोचित कैत्रवोऽत्र परमो निर्मत्सराणां सतां वेद्यं वास्तवमत्र वस्तु शिवदां तापत्रयोन्मूलनम्. कहीं हे श्रीमद भागवतम अस्की तई पूरा मंगळ कर तापत्रय पूरा नाश जत्ता. श्रीमद्भागवते महामुनिकृते किं वा परेरेश्वर. ಮಹಾಮುನಿ ಬರೆಯಲಲ್ಲೇ ಶ್ರೀಮದ್ ಭಾಗವತ್ ವೇದವ್ಯಾಸನ್ ಬರೆಯಲತ್ತಸಲ್ಲೇ ಶ್ರೀಮದ್ ಭಾಗವತ ಅಸ್ತನ ವಿಂಗಡ್ಕಸಲೆ ವದ್ಯುಚ ಗತ್ಯಸ್ವ ಸದ್ಯೋರುದ್ಯ तेत्र कृतिभि शुश्रूषुभि तक्षणात. कोण हे भागवतम रूपारी मक्का समजायसून घेता की ತಂಗೆಲ್ ಹೃದಯ ಅಂತೂ ಹಾವ ಕೂಡ್ಲೆ ಪ್ರಕಟ ಜತ್ತ.
वैष्णव भक्त म्हणू कोण सांगून घेता की तागेले भागवतम ना जाल्यारी हांव तांकां सपच म्हूण सांगून सांगता. तशी जावन पुराजन हे भागवतम संग्रह कराची. तुमकां म्हाका प्रीती कोरता म्हूण आसल्यारी ना म्हूण जाल्यारी हांव तुमकां प्रीती कोरता म्हूण जाल्यारी हे भागवतम अध्ययन कराची आणि संग्रह कराची. न च तस्मात् मनुष्येषु कश्चिन् मे प्रियकृत्तमः भविता न च मे तस्मात् अन्य प्रियतरो भुवि. यारे देखो तारे कहो कृष्ण उपदेश. कोणाक पळयाची ना म्हूण जाल्यार कोणाक मेळ्ळार बरें ना तुम्ही मिगेले संदेश दियाची. ते कशी म्हूण म्हळ्यार श्रीमद भागवतमांतू आनी मिगेले श्रीमद भगवत गीतांतू हांव मिगेल संदेश दिला त्या पुरा जनाक सांगाची. आनी पुराजन हे भागवतम प्रती एक घरकडे दवरलेयाची आनी हाजे अगती कितलस म्हूण सांगून तुमकां कळता तशीच पुराजनाक हे वितरण कराची. हरे कृष्णा. येयाती पुराजन येयाती तुमगेल कॉपी येयाती. हरे कृष्णा. हरि बोल. तुम गेल कॉपी आजी घेयती. तुम गेल भागवत आजी घेयती. भद्र पौर्णिमेचे शुभ अवसर पर भागवत घेयती. हरे कृष्णा. हरे कृष्णा. मस्त मस्त धन्यवाद पुरे जनांना लायकोनो प्रॅक्टिकली हे भागवत संदेश सांगिलस. आतेक पंत हांव पुरे जनाले पात्र परिचय कोण दिता मागीर तुमगेल कसने अभिप्राय उपर आसल्यार सांगेत. कृष्ण जावन आयलेले आमगेले कार्कळ दकुन रश्मी भट माताजी आणि संकीर्तन वॉरियर तीनी जावन विजया शेणै माताजी मणिपाल दकुन. हरे कृष्णा. दंडवत प्रणाम. संकीर्तन वॉरियर एक हानी विनोदवाणी माताजी उडपा दकुनु. हरे कृष्णा. संकीर्तन वॉरियर दोनी शैला माताजी हानी बेंगळूर दकुनु. हन्नी पल्ले सकणी शारजा बाय सरची जलहर भाई आज जॉइन जलेची. संकीर्तन वॉरियर चारी भारती पै माताजी हन्नी ब्रह्मावर दकुनु. हरे कृष्णा. धन्यवाद. उद्धव जावनो पूजा वेटेकर माताजी हन्नी बेंगळूर दकुनु. हरे कृष्णा माताजी. दंडवत प्रणाम. भटमाम जावनो वारिजा माताजी कार्कळ दकुनु. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्णा प्रभुजी. दंडवत प्रणाम. धन्यवाद माताजी. इंजिनियर जावनो शिल्पा हेगड़े माताजी मस्कत दकुन वह माताजी अबुधाबी दकुन. हरे कृष्णा माताजी. दंडवत प्रणाम. राजेश्वरी राव माताजी बम मुंजावनो आणि कासरगोड दकुनु. हरे कृष्णा. बायल जावनो स्फूर्ति पै माताजी आणि बेंगळूर दकुनु. हरे कृष्णा. दंडवत प्रणाम माताजी. यंग मैन जावनो दिव्या किणी माताजी आणि बेंगळूर दकुनु. हरे कृष्णा. देशभक्त जावनो रामकृष्ण गोपाल प्रभुजी आणि मस्कत दकुनु. हरे कृष्णा. दंडवत प्रणाम. ಧನ್ಯವಾದ ಮೇಡಮ್. अशी हन्नी पुरे ಕೆಲವು ವರ್ಷ ಪೂಡೆ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಜಲ್ಲೆಲ್ಲ ಭಾಗವತ್ ಪುರಾಣ ಕೊಂಕಣಿ हे टीम अंतू जॉईन जाल्यांची भागवत ऐकल्यांची आणि भागवता महिम कळले भागवत घेतले भगवद्गीत घेतले जप करू स्टार्ट केले अनर्थपुरा निवारण करून घेतले भक्ताल संघांत येयल्यांची आत्तांका पुरसोतू ना
भारी बिझी पुरे जनक भागवत पुराणा ಬಗ್ಗೆ सांगचक अशी तांगेल जीवन बदल जाल्ले तन्नी जावन येवन हे विलिंगली येवन हे ड्रामाक पार्टिसिपेट केले आणि हांत तसिले मेन रोल म्हळ्यार जय गौरांगी माताजी हांनी आमगेले पुरे जनाले कोऑर्डिनेटर हांनी पुनाद पळय हरे कृष्ण माताजी, दंडवत प्रणाम. हरे कृष्ण, हरि बोल. हरे कृष्ण. आता हे ड्रामा नाटक तुम्ही पळयले कोणाकय कोणालय घरा भागवत ना तुमका घेवका म्हण दिसिल जाल्यार आईचे एक शुभ अवसरारे प्रभुपादर शिष्य आलेद्रांक तुम्ही ऑर्डर करेत तुमगेल घराक येवन पावता इन्स्टॉलमेंट सारी पेमेंट करेत एक भाषेक एक रेट अस कसं नाही म्हणून निमगू येतं हांगाचे एडमिनाक कोणाकय निमगू येतं पुरे जन तुमका हेल्प करताचे नाटकाच ಬಗ್ಗೆ कोणाकय कसं अभिप्राय सांगचा असं म्हण असला रे सांगेत अनम्यूट करून